आउज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सलामुन अलैकुम नाज़रीन, मैं शिफ़ा ज़हरा आप सभी का इस्तक़बाल करती हूँ चैनल विन के इस प्रोग्राम में कि जिसका उन्वान है क्लीनलीनेस इन इस्लाम। नाज़रीन मोहतरम, खुदावंद आलम कुरान मजीद में ये इरशाद फरमा रहा है कि इन्नल्लाह युहिब्बुत तव्वाबीना व युहिब्बुल मुतत्तहिरीन, कि बेशक अल्लाह पसंद करता है, दोस्त रखता है, मोहब्बत करता है उन लोगों से कि जो तौबा करते हैं और पाको पाकीज़ा रहते हैं। इस दुनिया में हम अक्सर बेशतर ये देखते हैं कि बहुत से लोग उज़्र पेश करते हैं। और कैसा उज़्र पेश करते हैं? तरह तरह का उज़्र पेश करते हैं। और एक बहुत बड़ी चीज़ जो मैंने भी काफ़ी ज़्यादा नोटिस किया है, जिसकी मैं तादाद भी नहीं बता सकती हूँ, बहुत ज़्यादा मैंने देखा है कि मसलन बहुत से ऐसे लोग होते हैं जो फाइनेंशली ज़्यादा स्ट्रॉन्ग नहीं होते, या यूँ आम लफ्ज़ों में कह लिया जाए कि वो गरीब होते हैं। तो सब नहीं, लेकिन ज़्यादातर ये देखने में मिलता है कि अगर गरीब हैं और आप उनके घर चले जाएं तो उनके घर में बड़ी गंदगी होती है, उनका लिबास भी बड़ा गंदा होता है। और जैसे मैंने पहले ये अर्ज़ किया कि लोग उज़्र पेश करते हैं, ये वही लोग होते हैं कि जब इनसे कहा जाता है कि आप ऐसे क्यों रहते हैं, तो कहते हैं हम गरीब हैं, हम क्या करें, हम खुद को कैसे साफ़ करें। कितनी ये अहमकाना बात है। मुझे सबसे पहली बात तो ये नहीं समझ में आता कि गरीबी का और गंदगी का क्या ताल्लुक़ है। इंसान के पास पैसे हों या ना हों, लेकिन पानी जैसी नेमत तो मौजूद है। इंसान के इख्तियार में है कि वो ख़ुद को साफ़ रखेगा या वो ख़ुद को गंदा रखेगा। ये इंसान के अपने ऊपर डिपेंड करता है कि वो अपने घर को क्लीन रखेगा या वो अपने घर को बहुत ज़्यादा कसीफ रखेगा कि उसके घर में दाखिल होते ही बदबू आने लग जाए। आप देखें कि पानी एक ऐसी नेमत है कि जिसे अल्लाह ने इस दुनिया में सबके लिए आम किया, और पानी ही वो चीज़ है कि जिसकी कोई कमी नहीं, जिसका हमें कोई पैसा नहीं देना पड़ता है। लिहाजा जब अल्लाह की ऐसी नेमत हमारे पास मौजूद है कि जिससे हम अपने जिस्म की सफाई कर सकते हैं, हम अपने लिबास को साफ़ कर सकते हैं, हम अपने घरों को साफ़ कर सकते हैं, तो फिर हमारा ये उज़्र कैसे हो जाता है कि हमारे पास पैसे नहीं हैं। पैसों का और साफ़ सफाई का क्या कनेक्शन है, और गरीबी का और गंदगी का क्या कनेक्शन है। आप देखें कि रिवायात में कितनी ज़्यादा ताकीद की गई है साफ़ सुथरा रहने की। रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में मिलता है कि आपने एक शख्स को देखा कि जो गंदे कपड़े पहने हुए था, तो रसूल अल्लाह ने उससे फरमाया कि क्या तुम्हारे पास इतना पानी नहीं था कि तुम अपने लिबास को साफ़ रख सकते, अपने लिबास को धो सकते। या इसी तरह से इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलाम फरमाते हैं कि अल्लाह उस शख्स से नफ़रत करता है कि जो कसीफ़ रहता है, जिसके जिस्म से बदबू आती रहती है। इमाम अली अलैहिस्सलाम ने फरमाया कि रसूल अल्लाह ने मुझसे ये फरमाया, यानी इमाम अली अलैहिस्सलाम ये रिवायत कर रहे हैं रसूल अल्लाह से कि ए अली, जो भी शख्स रात में पाको पाकीज़ा सोता है और जब वो करवट बदलता है तो एक फ़रिश्ता उसके पास मौजूद होता है, और उसके हर करवट बदलने पर वो खुदावंद आलम की बारगाह में दुआ करता है कि बारे इलाहा इसके गुनाहों को माफ़ कर दे, क्योंकि इसने अपनी पूरी रात तहारत की हालत में गुजारी है। या इसी तरह इमाम अली अलैहिस्सलाम ने फरमाया कि अपने जिस्म की बदबू को, अपने जिस्म की गंदगी को पानी के ज़रिए धो डालो। फिर आप फरमाते हैं कि सबसे बेहतरीन घर वो है कि जहाँ तुम्हारी सारी गंदगी साफ़ हो जाती है। यानी क्या? यानी बाथरूम, यानी हम्माम। इसी तरह रसूल अल्लाह ने भी फरमाया कि अपने जिस्म की कसाफत को हम्माम में जाकर दूर कर लो। अब जबकि ये तो बहुत कॉमन सी बात है, हम सबको पता है कि ज़ाहिर है कि हमें अगर नहाना है तो हम बाथरूम में ही जाएंगे, लेकिन बाथरूम में भी जाने के कुछ एटिकेट्स हमें बताए हैं इस्लाम ने कि हमें जब बाथरूम में जाना चाहिए तो किन बातों का लिहाज करना चाहिए, किन बातों का ख्याल करना चाहिए, वो कौन से मुस्तहब्बात हैं कि जिनको अदा करना चाहिए। इमाम सादिक़ अलैहिस्सलाम ने फरमाया कि हम्माम के यानी बाथरूम के एटिकेट्स में से एक एटिकेट ये है कि जब भी बाथरूम में तुम दाखिल हो तो ये पढ़ो, अल्लाहुम्मा अज़हिब अन्नि रिज्सन नजसा व तहिरा जसदी व क़ल्बी, के बारे लाहा मेरे जिस्म से इस गंदगी और नजासत को दूर कर दे और मेरे दिल को भी पाको पाकीज़ा बना दे। इमाम अली अलैहिस्सलाम ने एक दूसरा एटिकेट जो हम्माम का बताया है वो ये कि अगर कोई नहाने के लिए बाथरूम में जाए तो हरगिज़ अपने बच्चे को साथ में लेकर ना जाए। अगर उस बच्चे को ही सिर्फ नहलाना है
تو جا سکتے ہیں، ظاہر ہے تب تو ساتھ میں جائیں گے. لیکن اگر کوئی خود نہا رہا ہے اور اپنے بچے کو بھی وہ داخل کرنا چاہے کہ بچہ چھوٹا ہے اور اسے نہلا لیں، تو روایات میں اس کی سخت مذمت کی گئی ہے کہ ہرگز چھوٹے سے چھوٹے بچے کو بھی اپنے ساتھ باتھ روم میں لے کر نہ جاؤ. یا دوسرے مقام پر رسول اللہ سے بھی یہی روایت ملتی ہے کہ ہرگز اس حالت میں اپنے بچے کو باتھ روم میں داخل نہ کرو کہ جب تم حمام کر رہے ہو، جب تم نہا رہے ہو. امام علی علیہ السلام نے فرمایا کہ کبھی بھی ایسی جگہ پر نہ نہاؤ، ایسی جگہ پر حمام نہ کرو جہاں سے تمہیں شک بھی ہو کہ کوئی مجھے دیکھ رہا ہو. رسول اللہ نے فرمایا کہ اگر تمہیں کبھی ایسی جگہ پر نہانا پڑ جائے کہ جو کھلی ہوئی جگہ ہے، مثلا نہر ہے، تالاب ہے، تو رسول اللہ نے یہ فرمایا ہے کہ کبھی بھی ایسی جگہ پر اپنے سارے کپڑے اتار کر نہیں جانا چاہیے، کیونکہ یہ مکروہ عمل ہے، اللہ اس سے سخت ناراض ہوتا ہے. اس لیے رسول نے فرمایا کہ اگر کبھی کسی، مثلا آج کے ٹائم پہ ٹیوب ویل ہوتا ہے، انسان سوئمنگ کرتا ہے، تو اس چیز کے لیے خاص تاکید کی گئی ہے کہ اپنے جسم پر کچھ لباس رکھو. پھر امام علی علیہ السلام نے فرمایا کہ جب نہانے کے بعد فارغ ہو جاؤ اور کپڑے پہننے لگو تو کہو اللہم البسنی التقوی، کہ پروردگار مجھے تقوی کا لباس پہنا دے. آپ دیکھیں کہ دین اسلام نے کپڑوں کے اسٹائل، اس کے کلر، اس کی جنس سے کہیں زیادہ اس بات پر فوکس کیا ہے کہ ہم جو کپڑے پہن رہے ہیں وہ پاک و پاکیزہ ہونا چاہیے، ہمارا جسم بھی صاف ستھرا ہونا چاہیے. جیسا کہ رسول نے فرمایا کہ سب سے بدتر انسان وہ ہے کہ جو گندا اور آلودہ ہے. اس کے بعد رسول اللہ نے فرمایا کہ لباس میں اگر تم رنگ انتخاب کرنا چاہو کہ کس رنگ کا ہم لباس پہنیں، تو سب سے اچھا رنگ سفید رنگ ہے. اور اس کے پیچھے کا جو فلسفہ ہے کہ رسول اللہ نے سفید رنگ کے لیے کیوں کہا، یا آپ دیکھیں کہ نماز پڑھنے کے مستحبات میں سے بھی یہ ہے کہ انسان سفید رنگ کا لباس پہن کر نماز پڑھے. اور اسی طرح روایت ملتی ہے کہ رسول اللہ نے ایک دن اپنے اصحاب سے فرمایا کہ تم سفید لباس کا انتخاب کیا کرو کیونکہ اللہ اس رنگ کو پسند کرتا ہے. تو علماء نے جو اس کا ریزن، جو اس کا فلسفہ بتایا ہے کہ سفید رنگ کیوں مستحب ہے اور ہمیں کیوں انکریج کیا جاتا ہے کہ ہم سفید رنگ پہنیں، اس لیے کیونکہ سفید رنگ ایسا رنگ ہوتا ہے کہ اس پر اگر ذرا سی بھی ڈرٹ اور ڈسٹ یا نجاست لگ جاتی ہے تو وہ فوراً ہی ویزیبل ہونے لگتی ہے. اور سفید کے برعکس آپ دیکھیں جو بلیک کلر ہے وہ مکروہ ہے. کیوں؟ کیونکہ بلیک کلر پر جلدی نجاسات یا جو بھی ڈرٹ اور ڈسٹ لگ جاتی ہے وہ ویزیبل نہیں ہوتی ہے. اسی لیے سفید لباس پہننے کے لیے انکریج کیا گیا تاکہ جب انسان سفید لباس پہنے گا تو اگر اس کے لباس پر ذرا سے بھی گندگی ہوگی تو ظاہر ہے انسان فوراً اسے چینج کر لے گا. اسی لیے دین اسلام نے ہمیں یہ بتایا کہ دیکھو، سب سے پہلی بات کہ اپنے جسم کو صاف رکھو، دوسرا یہ کہ جس لباس کا انتخاب کرو وہ لباس تمہارا پاک و پاکیزہ ہونا چاہیے، اور تیسرا یہ کہ لباس میں اگر تمہیں کلر کا انتخاب کرنا ہے تو سب سے اچھا کلر تمہارا سفید رنگ کا ہے. ناظرین محترم، اس ایپیسوڈ کو ہم یہیں پر تمام کرتے ہیں. آپ سے ملاقات ہوگی ہمارے نیکسٹ ایپیسوڈ میں. تب تک بنے رہیں چینل ون کے ساتھ. والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.